बुरा जो देखन मैं गया, बुरा न मिलिया कोय, जो दिल खोजा आपणा तो मुझसे बुरा न कोय। जो दिल खोजा आपणा तो मुझसे बुरा न कोय। नमस्कार, हरिओम, जय महादेव जी। आप सभी मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल में घणे मोनू बहुत बहुत स्वागत है। तो दोस्तों, हर रोज री भांति आज आपरे सामने एक बहुत ही सुंदर बुद्धि और पैसा दोनों में कुण बड़ो है और इण आधार माथे आपरे हामे बात लेन आया हूँ। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो और चैनल माथे आप पहली बार वीडियो देख रिया हो तो इण एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। तो आप बड़े प्रेम रे हाथे इण बात ने श्रवण करो और हुंकारा देवे अपने हाथे पन्नालाल। तो कह है पन्नालाल, कंसन में है यही दोष, हाँ भाई। वासना न करी नाथ। नाथ। किस्तूरी में यही दोष, रंग नहीं पायो है। पायो है। होने रे में ओ ही दोष है। हाँ भाई। जिणे मायने सुगंध नहीं करी भगवान। ओहो। अगर सोने रे में सुगंध होती, हाँ भाई। तो सोरटों ने ओ होनो होदण ने कठे ही नहीं जाणो पड़तो। हाँ भाई। बे हूंग परोन विचार करन देख लेता कि इण पेटी में सोनो है। हाँ भाई। उणी ज पेटी रा ताला तोड़ता। हाँ भाई। लेकिन भगवान उणे मायने सुगंध नहीं करी। हाँ भाई। और किस्तूरी में रंग नहीं पायो। ओहो। राम जी में यही दोष, मृग को शिकार गए, रावण में है यही दोष, सीता को हर लायो है। हवे। इंद्र में है यही दोष, गौतम घर गवन किया। किया। चंद्रमा में यही दोष, सुपारस में आयो है। आयो है। कुंता जी में यही दोष, कुंवारी के कर्ण भयो। भयो। गांधारी में यही दोष, सारो कुल खपायो है। खपायो है। कहवे है गरीबदास, निर्दोष नहीं है कोई खास, एक एक दोष हरि सभी में ही पायो है। पायो है। वाह साहब। हाँ, इण संसार रे मो, हर प्राणी रे मो हवे। एक न एक दोष तो वे ही है। और एक ही घर रे मो अरे। पत्नी और पति, हाँ। उण दोनों में ही एक जैड़ा गुण भगवान नहीं घाल्या। हवे। और वो कहे नी, अगर पति पत्नी एक हो जावे, हाँ। तो वे अमरापुर में जाता रहे। ओहो। एक ज घर में दो मता, भली कां से होय। होय। नारी पूजे देवता न पुरुष पलीता जोय। जोय। नारी तो कहे मैं देवता ने पूजूं न पुरुष के नहीं भूतों ने बाखळा सड़ाऊं। हाँ। तो उण घर में कीकर भलो वे? हवे। तो सबों री बुद्धि भी बराबर नहीं वे, हाँ। सबों रो विवेक भी बराबर नहीं वे। हाँ। और भगवान एक एक कमी तो हर मिनख रे मो, हर प्राणी रे मो राख दे। हाँ। तो पुरानी टेम री कोई बात है। ना। एक नगरी रे मो हवे। एक राजा राज करता। उण राजा रे जकी राणी ही नी, ना भाई। उण राणी रो नाम हो बुद्धवंती। ओहो। राणी बुद्धवंती बहुत ही होशियार राणी ही। ना भाई। लेकिन जो वे राजा नी, ओहो। राणी रे स्वभाव, राजा रो स्वभाव अलग हो। हवे। राजा धन संपत्ति पैसे टके माथे जोर राखता। अरे। और पैसे रे बल बुद्धि माथे काम करता। ओहो। लेकिन राणी आपरे बुद्धि रे आधार माथे सलाह देती और बुद्धि रे आधार माथे कार्य करती। हवे। तो राजा कने धन संपत्ति खूब ही। हवे। और विस्तारवाद रो समय हो। हवे। राजा आपरा सैनिक ले जा ले जा एन अड़ोस पड़ोस में जिता भी छोटा राज्य हा, हवे। बोने हड़प हड़प सबों रो ही राज खोस लियो। ओहो। एक दिन राणी राजा ने कह्यो, राजा, हवे। अपणे जका अड़ोस पड़ोस में ए राज्य है, ओहो। उठे रा राजा राज करे, तो आप इण नगरी हूँ संतुष्ट वो क्यों नहीं? ओहो। आपने इण नगरी हूँ संतुष्ट हो जाणो चाहिए। हवे। आप जटे जटे बारे युद्ध करने वास्ते जाओ और दूसरे राजाओं ने आप परास्त करो, उठूं धन संपत्ति लाओ, अण खजाने रे मों भरो। ओहो। आखिर इण धन संपत्ति रो आप करो कऊं? अरे। आ संपत्ति काम कटे आई? ओहो। इणी तो इणो ही रस्तो सही जे काम लेवण वास्ते, आ किणे काम आई? तो राजा बोल्या, राणी, अरे। इण संसार रे मों पैसो ही है, ओहो। बाकी कोई नहीं है। अरे। सब पैसे रो ही मोन है। हाँ भाई। बाकी जिण कने पैसो नहीं वे, उणरो कोई मोन नहीं है। ओहो। राणी बुधवंती, नाम भी बुधवंती हो, लेकिन ही भी विवेकी, हाँ, बुद्धि हूँ काम लेती। हाँ। राणी कह्यो, राजन, संसार में पैसो है तो बहुत कुछ, लेकिन सब कुछ पैसो नहीं है। पैसे हूँ आपे हैंग कार्य पैसे हूँ नहीं कर सको। हासी बात है आपरी, पैसे री जगह पैसो काम आवे, लेकिन मिनख री जगह तो मिनख काम आवे। पैसो हूँ आपे अच्छा अच्छा व्यंजन भोजन, बत्तीसों भोजन खरीद ला सको, लेकिन पैसो हूँ आपे भूख ने नहीं खरीद सको। अगर अपने शरीर में भूख नहीं है, तो उन व्यंजन ने, उन भोजन ने कांई करो? वो अपने शरीर वास्ते बिल्कुल कठे काम आई? क्योंकि शरीर में भूख नहीं है तो भोजन कांई काम रो? पैसा हूँ आपे अच्छा अच्छा बिस्तर, गादी, तकिया, पलंग खरीद सको, लेकिन इन नैणों में नींद नी वे तो वे तकिया न गादी कहूँ काम रा? पैसा हूँ नींद पैसा हूँ मिले कोनी। और पैसा हूँ आपे भगवान ने खुश करण सारू सेवा पूजा री सामग्री खरीद सको, लेकिन पैसा हूँ भगवान ने नहीं खरीद सको। अपनी अंतरात्मा शुद्ध हुई, अपनी आ भावना शुद्ध हुई, तो भगवान मते ही अपने मिल जाई, लेकिन पैसों रे हाटे भगवान ने आपे नहीं खरीद सको। हाँ। तो ओ पैसो सब कुछ नहीं है पतिदेव। आप भगवान री माला फेरो, भगवान शिव री माला फेरो, लेकिन कोई दूसरे रो दिल मत दुखाओ। हाँ। तो राजा ने थोड़ो थोड़ो क्रोध आयो मन में। ओहो। राजा कह्यो, राणी, आप कहो इन संसार में पैसो बड़ो है नहीं, तो मने बताओ, पैसो बड़ो बुद्धि? ओहो। आप बुद्धि काम में लो हो, दिमाग लगाओ। हाँ। और मैं पैसो काम में लेन पैसे रे बलबूते माथे सब कोई काम कर दूं। हवे। तो एक बात रो मने उत्तर देणो पड़ी। हाँ। इन संसार रे मो पैसो बड़ो है या बुद्धि बड़ी है? हाँ। राणी मन रे मो होश करियो भाई, राजा ने आपे केवों पैसो बड़ो तो राजा तो अनीति घणी करे। ओहो। लेकिन हकीकत बात अगर राजा ने बता दी, ओहो। राजा ने कह दियो कि बुद्धि बड़ी है, तो राजा अपने दंड देई और ए राजा है, अपने बारे भी निकाल सके। ओहो। राणी मन ही मन होश करियो, लेकिन हम करों कांई? ओहो। राजा ने कांई जवाब दो? अरे। राणी विचार कर राजा ने कह्यो, राजन, ओए। इन संसार में बुद्धि बड़ी है। ओए। जिन कने बुद्धि है, वो काम बिना पैसा ही कर सके। ओए। लेकिन जिने मोयने बुद्धि नहीं है, तो पैसा होते हुए भी उन पैसों रो दुरुपयोग करी, उन पैसों हूँ लोगों ने दुख देई, उन पैसों हूँ कोई जीव जंतुओं ने सताई, उन पैसों हूँ किने हगबण छुड़ाई, ओ काम करी। हाँ। कोर्ट कचेड़ी में जान उना पैसा नष्ट हो जाई। हाँ भाई। लेकिन जिसके पास बुद्धि है, तो उन पे वो सदुपयोग करी, उना पैसा मंदिर मस्जिद में जाई, उना पैसा पर उपकार में जाई, उना पैसा असहाय लोगों री सेवा करने में जाई, उना पैसा कोई संस्था और में जाई। हवे। अगर बुद्धि है तो। हाँ। लेकिन बुद्धि नहीं है तो पैसे रो दुरुपयोग और इन जीवन रो नाश हो जावे। हाँ। राजा हुक्म दे दियो। हाँ। राजा कहे, राणी, आप कहो हो इन संसार रे में बुद्धि बड़ी है, हाँ। तो जाओ थाने मैं 12 साल वास्ते, हाँ। मारे राज हूँ बारे काढूं। हाँ। आप नगरी ने छोड़न बारे रहणो। हाँ। मारी नगरी रे मों नहीं रहणो। ओहो। जठे तक मारी नगरी लागे, उन नगरी हूँ बारले पाए झूंपड़ी बणान उठे रो। ओहो। अन नगरी हूँ आपरे कोई लेणो देणो नहीं। हाँ। और मैं देखणी चाहूँ कि आप बुद्धि रे बल माथे कांई काम कर सको। हाँ। आ चीज, आ परीक्षा मैं आपरी करणी चाहूँ। हाँ। राजा आ बात करी, राणी कह्यो भाई, के एक खाती पीती डोकरी घर में घाल्यो घोड़ो। घोड़ो। मैं राजा हूँ जान पंगो लियो। अगर राजा रे लारे होंकारो दे दियो वेतो, तो मारे कहूँ वेतो? हाँ। मने तो रोटियां राजा देता, लेकिन बहुत ही बड़ी गलती करी। अरे। और राजा आप मने दूर करे। ओहो। लेकिन वा तो बुद्धि रे अनुसार राणी काम करती। हवे। राणी कहे, राजा ने मैं बात रो सबक सिखाऊं। ओहो। तो राणी ज्यों ही राजा रवाने करी, राणी उठूं रवाने होगी। ओहो। और उण शहर हूँ बारे जा, अरे। एक बहुत ही बढ़िया कुटिया बणाई। हवे। बहुत ही बढ़िया कुटिया बणाई, दो चार सैनिक हाथे गया परा। हवे। राजा रे कहणे हूँ उण राणी री रक्षा वास्ते। हाँ। कह्यो, राणी गरीबी में सो पळती उठे, राणी री कोई हेल्प मत करजो आप। हाँ। जाओ कुटिया बणान दे दो, पछे राणी उठे ही सो रहती। हाँ। अबे महीने भर रो तो सामान राजा दे दियो। हाँ। अब उणने बाद में घर में किराणो सामान तो सहीजे। हाँ भाई। राणी कने कोई सामान होई नी। अरे। अबे राणी करे कांई? हाँ। मन रे मों विचार कियो, कहीं न कहीं तो फड़ता करणा पड़ी। हाँ भाई। राणी आपरे सैनिकों ने कह्यो, ओहो। मने एक ईंट लान दो। हाँ भाई। बा ईंट मैं काम में लूं। ओहो। तो वे सैनिक हा जका राणी रा सहता हा। हाँ भाई। एक ईंट लान दीनी। ओहो। उण ईंट रे माथे लाल कपड़ो पलेटियो। हवे। लाल कपड़ो पलेट एकदम बांध माथे मोली बांधी काबू। हाँ भाई। मोली परी बांध उण सैनिकों ने दीनी। हाँ भाई। कह्यो, आपणे नगर सेठ है। ओहो। उण सेठों ने ले जान आ ईंट दीजो परी। ओहो। और अण ईंट रे बदले 10,000 रुपया लेन आणो। ओहो। वाह भाई, बे सैनिक उठूं गया, सीधा नगर सेठ कने गया। ओहो। नगर सेठ कने जान हेठों ने कह्यो, हेठ जी, आ जो वस्तु है, हाँ भाई। आ वस्तु मोने रोणी दीनी है। अरे। और रोणी सा कह्यो, हाँ, कि नगर सेठ ने दे दीजो। हवे। तो उण सेठ कह्यो, अने बदले कांई मंगायो? हाँ भाई। कि 10,000 रुपया मंगाया। हवे। आ वस्तु आप कने जमे कर दो और 10,000 रुपया इने बदले में मोने दो रा। हाँ। जिण दिन राणी अठे आई, उण दिन आपरे 10,000 रुपया पासा दे दई, एन आ जकी वस्तु राणी री पासी ले जाई। हाँ। नगर सेठ उठे हाँ दे दियो। हाँ। के हुआ कांई कोनी, राणी री आ जकी वस्तु है, मैं मारे धरोहर में मेल दूं और 10,000 रुपया थे भले ही लेन जाओ रा। हवे। हुआ भाई, वे 10,000 रुपया ले जान राणी ने दे दिया। हवे। राणी उण रुपयों रो सदुपयोग करियो। अरे। बहुत अच्छी बुद्धि काम में लीनी। हाँ। तो उण रुपयों रो कांई कीनो, अच्छी अच्छी जड़ी बूटियां बणावणी शुरू करी। हाँ भाई। लोगों रा इलाज करणा शुरू किया। अरे। खोड़ा, लूला, औंधा, पोंगळा, बैरा, गूंगा, सब रो इलाज करणो शुरू कियो और लोग हावळे होण ढूक गया। अरे। लोग हावळे होण ढूका, उठे आवक शुरू वेगी। हाँ, हाँ। है, हमें आवे जो कोई एक लूले लेन आवे, हाथे 20 जणा आवे। हाँ भाई। एक हावळो होन जावे ने 20 जणा जय बोलता जावे। ओहो। इतना रुपया कमाया, उण जगह बहुत ही अच्छो एक महल बणा दियो। हवे। खूब पैसा कमाया। हाँ। लेकिन राजा उण राणी रे होमे कदी बेते ही जोयो ही नी। हाँ। राजा मन में विचार देख्यो, राणी कह्यो कि मैं मारे बुद्धि काम में लूं। हाँ भाई। तो मने ठा पड़े बुद्धि मोटी के पैसा। हाँ। अबे यूं करते करते कई दिन वर्तमान बीता है। हाँ भाई। राजा तो बुद्धिमान तो हा कोनी। अरे। समझ कम ही। हाँ। और रुपया घणा हा। अरे। अबे नौकर चाकर तो उठे घणा ही हा राजा रे दरबार में। हाँ। काम करता कम न पैसा ले जावता हला। हाँ भाई। राजा हिसाब किताब ध्यान राख्यो कोनी। यूं करते करते थोड़ा दिन राजा कंगाल हो गया। ओहो, एकदम गरीबी आई। हाँ, राजा रे गरीबी आई। हवे। राजा कंगाल होया, उण समय रे मों मन में विचार कियो। हवे। के दिन मान तो मोड़ो आयो रो, दिन मान शक्कर खादो है। अरे। खैर देखी जावे, कीकर वे देखोड़ी। हाँ। अजे पैसा है परा। हाँ भाई। कांई अपणा है जको हाली बाळ दी है, आने कम कर दो। ओहो। है, अपणे पैसा थोड़ा हला है जी। हाँ भाई। आवक कम होगी क्योंकि राणी वो महल बणायो है नी। हाँ। हैंग उणने पाल्टियो पड़ण ढूकी। ओहो। राजा होमे कम न राणियों में हला जावण ढूक गया। हाँ। लोगों ने उठे रोजगार मिलण ढूक गयो। हाँ भाई। रोजगार यूं मिलण ढूको कि राणी एक वैद्य रो काम करती। ओहो। और खोड़ा, लूला, औंधा, पोंगळा रो इलाज करती, तो आगती पागती रे मों जित्ता राज्य है नी, हाँ भाई। उठूं ही लोग इलाज करावण सारू उठे आवता। हाँ भाई। जद आवक ज्यादा होण ढूकी। हाँ। जद राणी उठे महल बणा दियो। हाँ भाई। है, बड़े आराम उठे रे। अरे। एक समय राजा मन में विचार कियो। हाँ। कि मैं शिकार खेलने वास्ते जाऊं। हाँ भाई। और घूमन आऊं। हाँ। अब राजा शिकार खेलने वास्ते गया है, हाथे दो चार एक सैनिक। हाँ भाई। दो चार एक सैनिक उठे हाथे हा। हाँ। है, राजा शिकार खेलने गया, अड़ने राणी ने ठा पड़ी। हाँ। के राजा आज शिकार खेलने वास्ते बाहर निकलिया है। हाँ। राणी कह्यो, कोई बात नहीं, अठे आई तो राजा रो स्वागत घणे करो। ना वे। अपने तो बे मोतियों मूंगा है। ओहो। म्हारे तो पति देव है, म्हारे तो परमेश्वर ईश्वर भगवान कह जका वे है। हाँ। आवे तो सो आवता, स्वागत कर, अने अठे वधान लेना है। अरे। लेकिन राजा तो राणी रो हामी नहीं देखी। हाँ भाई। राणी उत्तर दिशा ने रहती तो राजा दक्षिण दिशा ने शिकार खेलने वास्ते गया। हाँ। शिकार खेलने गया और एक दिन शिकार खेलने गया, पासा आया, दूसरे दिन भले गया, पासा आया। अब शिकार खेलने हर दिशा ने जावे, लेकिन उत्तर दिशा में नहीं जावे। हाँ। एक दिन उठे राजा ने समाचार आया। राजा मन में विचार देखियो भाई, अपनी नगरी हूँ बारे एक नगर है, उण नगर रे मो एक राजा है। हाँ। राजा रे एक राजकुमारी है। अरे। वा राजकुमारी चौपट खेले। हाँ भाई। अगर चौपट रे मो उणने हमें जीत जावे नी, हाँ। उणने हाथे बा ब्याह करे। ओहो। और उणने हमें चौपट में हार जावे, हाँ। तो उणने नाक रे मो तो वाली घाले, हाँ। कोन रे मो वाली घाले, हाँ। एन पसे उणने जेल रे मो नोक दे। अरे। एन सोने री घटियों पिया। पिया। हाँ। इयों करते करते पन्नालाल कई दिन वर्तमान वे गया। हाँ भाई। राजा ने ठा पड़्यो भाई, अपणी ब्याव करणो। हाँ। अपणी राणी तो 12 साल तक तो बा पासी आवे कोनी। अरे। उणने बुद्धि री परीक्षा करो, जेड़े आप अकेला क्यों रहो? हाँ, हाँ। आप ही ब्याव कर दो। हाँ भाई। तो राजा ने कहानी बात करी कि भाई उठे उण शहर रे मो एक एड़ी राजकुमारी है, चौपट रे मो उणने हमें जीत जाओ तो आप उणने हाथे ब्याव कर लो। हाँ भाई। तो राजा कहे अपने जावणो है, उणने परणीजन मैं आ जाऊं। हाँ। तो सैनिकों मंत्रियों कहे राजन आपरे हाथे 10-20 सैनिक मेल दो। हाँ भाई। सैनिकों ले जाओ और कोई तरह रो डर नहीं है। हाँ। राजा कहे मने कोई डर नहीं आवे, म्हारे कने पैसा घणा ही है। हाँ। मैं पैसों हूँ मजबूत हूँ। हाँ। म्हारे भेळो कोई नहीं आदरो। हाँ भाई। अकेलो जाऊं और उण चौपट रे मो हरा एन राजकुमारी ने परणीजन पाछो मैं लेन आऊं। हाँ। वाह भाई, राजा उठो रवाना होया। अरे। घोड़े सड़िया एकेला ही। आपरी नगरी पार कर शाम रो समय आयो। हाँ। उण समय में उठे दो चार एक ठग आडा फरिया। ओहो। राजा ने घेर लिया। हाँ। तलवार यूं गले रे माथे मोड़ दी। हाँ। और राजा ने कह्यो, आप कौन हो? हाँ। कि मैं राजा हूँ। राजा हो तो आप बहुत ही बढ़िया कियो। ओहो। उण कोणे आदमी कह्यो, म्हारे राजा एक आंख है। ओहो। एक आंख मैं आपने दीनी। अरे। बा आंख म्हारी पासी दो। ओहो। राजा कह्यो, रे बेटी रे बाप, मने आंख थे करो दीनी? हाँ। हाव इयों कहूँ कूड़ बोले रे? हाँ। आंख कोई देवण वाली चीज है, वस्तु है? हाँ। कह्यो, राजन, आप इयों कांई करो, आप नगरी रा राजा हो, आप म्हारे हाथे न्याय को करो? हाँ। म्हारी आंख मैं थाने दीनी, म्हारी आंख पासी दो। एक आंख म्हारे में धके कोनी। हाँ भाई। राजा देखियो रे, अण हासी करिए। हाँ। राजा आपरे जेब रे में हाथ घालियो, 5000 रुपया लेन उणने दे दिया। हाँ। के रुपया ले रहा थू, मने जावण दे, म्हारो रस्तो मत रोक। हाँ। ओ कोणो आदमी हो, एक आंख रो धणी हो। हाँ। उण बे रुपया जेब में घालन आपरे एक पाए गयो परो। हाँ। आगे थोड़ी बो में गयो, एन बूसो आदमी आडो आयो। हाँ। बूसो किणने के, जिणने कोन नहीं वे उणने के बूसो। हाँ। एक कोन तो हो, एक कोन उणने हो कोनी। अरे। वो आदमी आडो आयो और राजा रे हमें आन राजा ने कह्यो, राजन, आप ही दूर जाओ। हाँ। तो के मैं फलाणी फलाणी नगरी जाऊं, उठे राजकुमारी रो स्वयंवर है, उठे मैं राजकुमारी हाथे ब्याव करना चाहूँ। हाँ। तो जाओ तो भले जाओ, म्हारो एक कोन थाने दियोड़ो है। हाँ भाई। वो कोन मने दो। ओहो। कोन दे दो, पसे भले थे थोरे जाता। जाओ परा। हाँ। राजा कह रे, म्हारे हूँ कहूँ मसकरी करे भाई। हाँ। कोन कोई देवण वाली वस्तु है? हाँ। तो के देवण वाली वस्तु है बिल्कुल। हाँ भाई। वो कोन मने देणो पड़ी। हाँ भाई। राजा दूजोड़ी जेब में हाथ घाल्यो, 5000 रुपया लेन उन्हें दे दिया के ए 5000 रुपया। कहूँ कोन कोन करे, कोन कदी वाढीजता होई। हाँ। कोन थे किने दिया, कूड़ बोले हावी जी। अरे। पण तू रुपया ले 5000, तू मारो रस्तो छोड़। जेड़े ने एक खोड़ो आदमी धके आयो। ओहो। वो कह्यो, राजा मारी आ टोंग एक थारे कने। ओहो, टोंग देणो पड़े। मारो पग दो पासो। हाँ। राजा कह रे, बेटी रे बाप, थारो पग मारे कने आयो कठो? हाँ। तो के नहीं, देणो पड़े। अबे राजा उण गिरे हूँ छूटण हारू 5000 रुपया ऊपरली जेब में काढ़ उन्हें दे दिया। हाँ। 5000 रुपया उण कोणे ने दे दिया, 5000 रुपया उण बूचे आदमी ने दे दिया, 5000 रुपया उण खोड़े आदमी ने दे दिया। ओहो। तीनों ने आप रस्ते में आगा कर दिया। हाँ। और बे तो ठग हा, हाँ भाई। यूं ठगता लोगों ने। ओहो। राजा उण नगरी में गया और बात हुणी के भाई अठे राजकुमारी है, उण हाथे ब्याव करो जणो उण हाथे चौपड़ खेलणो पड़े। हाँ भाई। चौपड़ खेलणो पड़े, आप राजकुमारी हूँ सीधा जान मिल नी सको। ना हो। उण जठे राजकुमारी चौपड़ खेले, उण सेटी महल है। ना हो। उण महल रे मों रुकणो। उठे थोने लेवण ने आवे जणो आपने उठे जावणो। हाँ भाई। राजा कहे हुआ कईं कोनी, आपे उण महल में रुक जाओ। हाँ। तो जठे अतिथि उण महल रे मों रुकता नी, हाँ। उण महल रे मों राजा रुकिया। हाँ। राजा रे भोजन आयो, भोजन करियो। हाँ। दिन उगो न एक सूट आयो। हाँ। सूट रे गळे रे मों एक कागज घालोड़ो, हाँ। चिट्ठी। हाँ। सूट उठे आन होमो बैठो, ना नीसी कर बा चिट्ठी नोखी। हाँ। राजा उठूं उठिया, बा चिट्ठी लीनी, चिट्ठी पढ़ी और उण राजकुमारी रे उण चिट्ठी रे मों लिख्योड़ो, हाँ भाई, कि जका भी मने परणीजण ने वास्ते आया हो, हाँ, बोरे वास्ते हमें मैं तैयार हूँ ब्याव करण सारू। हाँ। और आधे घंटे बाद में आप चौपड़ खेलण सारू आओ रा। हाँ। अबे उण चिट्ठी रे मों कऊं लिखोड़ो? अरे। मारे हाथे चौपड़ खेलणी। अगर चौपड़ रे मों मारे हाथे थे जीत गया, हाँ, तो मैं बड़े उत्साह रे हाथे आपरे हाथे ब्याव कर लेऊं। अरे। चौपड़ रे हाथे अगर थे नी जीता, हाँ, तो नाक रे मों वाली घालूं, कोन रे मों एक वाली घालूं, हाँ, और मारे दरबार रे मों कई अठे परणीजण वास्ते बींद आया। हाँ। बे हैंग सोने री घटियों फेरे। हाँ। उण हाथे आपने ही घटी फेरणी। अरे। शर्त मंजूर वे तो मारे दरबार में पग भरणो, नी तो उठूं ही रवाना हो जा। पास जाता। हाँ। राजा मन में विचार देख्यो रे, एड़ी केड़ी राजकुमारी है। हाँ। अपने ब्याव करणो, हाँ, एने आपे जावो। अरे। अपने तो राणी 12 साल घरे को आवे नी। हाँ। राणी री परीक्षा ही हो जावे, अन जेड़े आपे दूजो ब्याव कर लो। कर लो। हाँ। राजकुमारी तो चौपड़ तैयार करोड़ी बैठी, के कुण आया? के मैं फलाणी फलाणी नगरी रो राजा हूँ। ओ राजन पधारो और बैठो। आपे खेलो चौपड़। आपे चौपड़ खेलो, चौपड़ रे में अगर आप जीत जाओ तो मैं थारे हाथे ब्याव कर लेऊं। ओहो। अबे राजा उठे बे चौपड़ खेलने वास्ते बैठा। उण राजकुमारी रे कहूँ कीड़ो, हाँ, एक मिनी पडावड़ी। अरे। मिनी पडावड़ी और मिनी माथे रे मों दीवो मेलोड़ो। हाँ। दीवो मेलोड़ो और बा जोत जगे। हाँ। रे रेन बा राजकुमारी उण जोत रे हामे जोवे। हाँ। राजा ही रे रेन जोत हामे जोवे। हाँ। अन राजकुमारी खेले। हाँ। जिण समय रे मों के भाई हमें राजा जीती, उण समय रे मों मिनी रे हामे इशारो करे के भाई हमें थोड़ो माथो हला। मिनी माथो हलावे, राजा उणने जोवे, जड़े राजकुमारी चालाकी करन राजा ने हरा दिया। हवे। अबे राजा तो हार गया। हवे। एन राजा ने कह्यो, हमें आप जीतने कोई चांस नहीं है। हाँ। आप सोने री घटियां पड़ी है, इन फेरनी शुरू कर दो। हाँ। अबे राजा सोने री घटियां फेरने वास्ते गया परा। हाँ। राजा सोने री घटियों फेरने गया परा, अड़नू 12 साल पूरा होया। हाँ। राजा रो कोई पतो ही नहीं। हाँ। नगरी में सब अनबन वेगी, हाँ। लोग राजा वास्ते तरसे। हाँ। पूरा ही पूरा लोग उठे रोणी कन आया रा। अरे। के रोणी, आपरे 12 साल पूरा हो गया। हाँ। आप यूं करो, हमें दरबार रे में हालो और राजन अटू निकलियो ने कई साल हो गया। हाँ। तो 12 साल पहला तो राजा रो आदेश है, मैं आपरे लारे नहीं आ सकिया। हाँ। हमें 12 साल तो पूरा वे गया। हाँ भाई। एन आप दरबार में हालो। के राजन कटे? के राजा तो कोई पाखती नगरी है, उण नगरी में राजकुमारी हाथे ब्याव करने वास्ते गियोड़ा है। हाँ भाई। और वा चौपट रे मों खेल रे मों हरा दे, हरा परान पछे सोने री घटियों मंडा दे। ओहो। राजा उठे गियोड़ा, राजा ने छोड़ान लावे कुण? ओहो। इण वास्ते कमूं कम आप तो हालो। हाँ। और राणी दरबार रे मों गई और आपरी बुद्धि रे अनुसार ठाये ठाये मंत्री नियुक्त करिया और वांने कह्यो, भाई आप दरबार चलाओ अन मैं जाऊं राजा री खोज में। ओहो। मंत्रियों कह्यो, आपरे हाथे सैनिक बीजा कईं नी भेजणो, मैं अकेली जाऊं। ओहो। तो राणी कईं कीनो, एक आपरो वेश बदलियो। ओहो। स्त्री रा कपड़ा तो छोड़ दिया और पुरुष रा कपड़ा पहर लिया। हाँ। हाथ में तलवार ले ली, एक लियो रो घोड़ो। हाँ। एन राजा री खोज रे मों रवाना हो गया। हाँ। राणी राजा रे खोज में रवाने हुआ, उण रस्ते रस्ते जावता हमें वो हागे ही आंधो आदमी आयो। हाँ। घोड़ो रोकायो। हाँ। रोका न उण स्टाफ वो चार पांच जणा हाथे। हाँ। घेरो घालन राणी राजकुमार रे वेश में हा। हाँ। कह्यो, भाई, थों ए कहूँ सावो? हाँ। तो उण कोणे आदमी कह्यो, मारी आंख देवड़ी है थोने। हाँ। बा आंख मने दे दो और भले जाता रो। हाँ। कह्यो, अरे बेटी रे बाप, आंख कोई देवण वाली वस्तु है? हाँ। आंख कोई दरीजे? एन तू झूठ क्यों बोले? हाँ। आंख मने दीनी करो। हाँ। कह्यो, नहीं, मैं आंख तो थाने दीनी। हाँ। बा आंख मने पासी देणी पड़ी। हाँ। और उण राणी मन में विचार करन कह्यो, हाँ, आंख तो थे दीनी। ओहो। मारे अण बैग रे मों है, लेकिन आंखों है घणी। ओहो। नाप करन काढ़नी पड़ी। हाँ। इयों करो, थारी बीजोड़ी आंख काढ़ मने दो। हाँ। और मैं माप करन थाने आंख दे दूं, जो थारे सेट हो जा बराबर। नवे। एन वो कोणो आदमी पासो हरकियो। के भगवान एक ही राखी, आ ई काढ़े परी। हाँ। तलवार हमें करी के नहीं, आंख काढ़ देणी पड़ी, आंख थारी पासी लो, नीतर भाड़ो देणो पड़ियो आंख रो। हाँ। मैं कई साल होया आंख अवेरू। हाँ। हमें वो कोणो आदमी जवाब कहूँ दे, धूजे डग डग डग। हाँ। कह्यो, मैं तलवार आंख बीजोड़ी फोड़ दूंला। हाँ। नी तो बाहर काढ़ दो। कह्यो, मारे आंख आई, आई नी, आपरी आंख मारे कने है, उणरो भाड़ो दो। हाँ। कह्यो, बीजा तो रुपया है कोनी, ए 5000 रुपया आप लो रा। हाँ। बे 5000 रुपया पासा लिया रा। राजा दिया नी, जका राणी उणको पासा लिया रा। अरे। दे जेब रे मों। और आगे रवाने हुआ। उण समय रे मों वो बूचो आदमी आयो और घेरो घाल न कह्यो, भाई, मारो कान दे दो। हाँ। जेड़े पांगळो आयो, मारो पग दे दो। हाँ। राणी कह्यो, ठहरो भाई, थोने हेंगो ने देऊं। हाँ। उण कान आळे ने कह्यो, भाई, थारो कान पहला दूं परो। हाँ। कान मारो वाढ दूं के मारे थारो मने दियोड़ो जको दूं? हाँ। के मैं थोने एक बार दियो हन, हाँ। वो कान दो। के उणने टेम होगी खासी। हाँ। एन मारे बैग रे में एड़ा तो कई कान पड़िया है। हाँ। आप यूं करो, बीजोड़ो कान काट मने दो। ओहो, माफ करो। हाँ, तो मैं आपने कान दे दूं। ना। वो कान आळो पाछो पाछो हर गयो कि नहीं, बीजोड़ो काट लेऊं माडी। हाँ। उण कह्यो, बाप जी, ये 5000 रुपया लो रा, पण मारो कान मत काटो। हाँ वे। वे 5000 रुपया ले लिया। ना। लूले ने कह्यो, भाई, थारे टोंग सहीजे, वो बीजोड़ो पग वाढ दे, माप करन थारो पग पासो दूं रो। हाँ। थे मने पग दियो। हाँ। वो पग थारो माप करन मैं पासो दे दूं। हाँ भाई। वो कहे, मारो पग आयो कोनी देऊं। हाँ। उण कह्यो, पइया लो रा पण मने छोड़ो। हाँ भाई। 5000 रुपया बे उण दिया। अरे। राजा रा जका 15,000 रुपया रस्ते रे मों, मार्ग रे मों जका खत्म होया। हाँ भाई। बे रुपया ठगों कनूं उण राणी पासा लिया रा। हाँ भाई। राणी उण राजा रे खोज रे मों निकल गई। हाँ भाई। अबे राणी राजा रे खोज रे मों गई, उठे जान जको वो महल हो, उण महल रे मों रात रुक्या। हाँ भाई। भोजन उठे ज करियो, दन उगो न वो सुबटो आयो कागज ले। हाँ भाई। बा चिट्ठी नोखी धके, चिट्ठी पढ़ी, उणे मों लिख्योड़ो, चौपट रे मों जीत जाओ तो राजकुमारी रे हाथे ब्याव कर लो, हार गया तो सोने री घटियों पीस लो। ओहो। राणी मन में विचार देखियो, मर्दानी बेस कियोड़ा है, जाणूं तो उणने चौपट रे मों हरा देऊं। हाँ भाई। एन देखी जाए, क्यों ठा पड़े। हाँ भाई। जान देखो जणो ठा पड़े। ओहो। अबे वा राणी उठूं रवाने हुई। हाँ भाई। मर्दानी बेस कियोड़ा। अरे। और राजकुमारी कने चौपट खेलने वास्ते। ओहो। वेते कोई रस्ते में आदमी मिलियो, उणने पूछियो, भाई, बा चौपट खेले जकी राजकुमारी कठे बैठी है? ना भाई। के उण होमले महल रे में बैठी। ओहो। तो उणो नेम बीजो के नेम तो मिनी बैठी है, मिनी रे माथे रे मों दीवो मेलोड़ो। ओहो। और कने बैठी चौपट खेलावे। ना। आपरो ध्यान डिगियो नी, उण समय रे मों राजकुमारी आपरो आंखों में थूक देई, एन थाने हरान सोने री घटियों मंडा दे। ओहो। के ध्यान चूक कीकर? कीकर कहूँ, वा मिनी रे हमें इशारो करी, उण समय में आप मिनी रे हमें जो लेवो, आपरा पासा चेंज कर दे। हाँ। आपरा पासा चेंज करी, जणो आप हार जाओ, हाँ। हारे जणो आपने घटियो मंडा दी। अरे। उण मन में विचार देखियो भाई, मिनी रो ध्यान भटकावण सारू आपने कोई करणो पड़े इलाज। हाँ। तो वेते कोई ऊंदरो पकड़ियो। हाँ। ऊंदरो पकड़नो आपरे बैग रे मो घाल दियो। हाँ भाई। ऊंदरो बैग रे मो घाल है, जटे बा राजकुमारी चौपड़ खिलावणा रू बुलाया नी, राजकुमारी रे हमें जान राणी बैठ गया मर्दानी भेस में। हाँ। कह लो हुरू करो। हाँ भाई। अबे चौपड़ रा दाव नोकणा हुरू करिया। हाँ भाई। हुरू करते करते मर्दानी वेस रे मो ही राणी। हाँ भाई। राणी जीतण ढूकी, राजकुमार देखियो, आज आपने हरा दे। हाँ। उण समय में मिनी रे हमें इशारो कियो। हाँ भाई। भाई मिनी आपरो माथो हलावे, उण समय में मिनी हमें जोई, मिनी हमें जोयो जणो आपे हरा देवो। हाँ। और एक बैग रे मूं ऊंदरो काढ़ मिनी धके छोड़ियो। मिनी तो उण ऊंदरे लारे गई परी। ओहो। राजकुमारी उण मिनी हमें जोयो जड़े लारो पासा चेंज करन राजकुमारी ने हरा दी। ओहो। राजकुमारी ने कह्यो, ले भाई, मैं तो जीत गयो। हाँ भाई। मारे हाथे ब्याव। राजकुमारी कह्यो, मैं आपरे हाथे ब्याव कर लेऊं। हाँ। तो कह्यो, ब्याव तो मारे हाथे करो, हाँ। लेकिन ब्याव मैं हमें करूं कोनी। ओहो। ब्याव मैं मारे नगरी में ले जान पसे करूं उठे। हाँ। तो के आप कहो जी मने मंजूर है। हाँ। लेकिन हार तो गया आप? के मैं हार गई। हाँ। और आप मारा पति हो। तो मर्दानी वेश में ही राणी कह्यो कि अजी मैं आपरो पति नहीं हूँ। ना भाई। मैं पति तो ब्याव कियो हूँ, पसे हूँ, पहला मैं आपरो पति थोड़ी हूँ। ना भाई। इण वास्ते आपरे हाथे ब्याव करूँ तो मैं मारी नगरी रे में जान पसे करूँ। अरे। लेकिन अब आप मारे हाथे रवाना हो। हाँ, हाँ। आपरे पिताजी ने कह दो, रथ घोड़ा पालकी तैयार करे। हाँ भाई। तो एक बहुत ही अच्छी पालकी तैयार करी और आपरे कने तो घोड़ो होई, तलवार ली री। रवाने होण ढूका न राजा ने कह्यो, राजन, आपरे जका जेळ रे मो है नी, वण सबों ने बाहर काढो। ओहो। राजकुमारी रे हाथे चौपट में जीती, जको ब्याव करी नी जको जेळ में। ओहो। तो राजकुमारी रे हाथे ब्याव तो मैं कर लेऊँ, मैं जीत गयो। ओहो। आप बीजोड़ां ने छोड़ दो, शर्तों पूरी वे। हाँ भाई। अबे शर्तों पूरी वे जणो घटियो छूटणी चाहिए। हाँ भाई। उन्हें आप छोड़ दो। हाँ भाई। तो राजन बोने बारे काढ़िया। अबे बारे आवे नी, जको रे कोन रे मूं वाली, नाक रे मूं वाली बा बारे काढ़े हेंगो री। हेंगो री बारे काढ़े, जिण समय रे मो उणो पति, राणी रो पति आयो, उण समय में कह्यो, इण आदमी रे ए कोनों में नाक में सो होता। ओहो। और इण आदमी ने मारे हाथे भेजणो है। हाँ। मारे हाथे ले जाऊं मैं। अरे। हुआ कईं कोनी, हाथे ले जाओ तो इणे को नाक रे मों कोने में सो होती, ओ थोरो नौकर। हाँ। इने हाथे ले जाजो। हाँ। अबे राणी राजा ने हाथे ले लिया। हाँ। एन पालकी रे मो बा राजकुमारी बैठी। राजा मन में देखियो रे हासी करी है। हाँ। राजकुमारी ने परणीजणे वास्ते आया, परणीजने बीजा लेन जावे ने आपने तो नौकर वणान भेळो लेन जावे। अरे। खैर देखी जावे। हाँ भाई। होळे होळे उणी राजा री नगरी हमें जावण ढूका, अन राजा मन में विचार देखियो, अपणी नगरी वड़ियो पसे तो आपे हेठा। ना भाई। पसे आपे किणे नी धारो। हाँ भाई। अपणी नगरी में नी बड़ो जेड़े तक ही दुख है। ओहो। हमें उण राणी रो महल आवण ढूको, राजा ने राणी कह्यो, नौकर रूप में राजा हा। हाँ। तो राजा ने कह्यो, मारे है थोड़ो काम। ओहो। मैं अठे जान आऊं, जेड़े आप अठे पालकी रो ध्यान राखजो। हाँ भाई। वे राजा हा, वे क्यों कम हा? ना भाई। राणी तो उठूं आपरे महल रे में गया परा। एन राजा आड़नू विचार देखियो, हमें मौको आवड़ो। पालकी लेन जाता रहो आपे। हाँ। एन हाथे ब्याव आपे करो। अरे। अबे बा राणी उठू गई ही नी, जणो राजकुमारी ने कहन गई ना भाई। कि भाई राजा, ओ जको नौकर है, थोरे हमें अनबन करे, थोने ले जावणा चावे तो भले भेळा जाजो परा। हाँ। मैं धके तैयार ही छूं। हाँ भाई। वा भाई, राणी तो आपरे महल में गया परा, वो राजा उण पालकी ने माडी आपरे राज्य रे हमें लेन रवाना किया। हाँ। अन आपरे राज्य में गयो पसे तो शेर है, पसे किणने धारे। हाँ भाई। आपरी नगरी रे में गया और सबों ने ही दरबारियों ने कह्यो, भाई वदान लो मने, मैं राजकुमारी हाथे ब्याव करन आयो, चौपट में जीत। हाँ। हमें राजकुमारी को कह नहीं सके कईं भाई मने जीत्या कोनी, क्योंकि हमें कहे तो वो माथो वाड़ दे। हाँ भाई। उठे ले जान राजकुमारी हाथे ब्याव कर दियो। अरे। वे जका राजा रे कोन में नाक में हा नी, बे तो बा रोणी काढन लेन गई परी। उण रोणी कने हा। एन अड़ने राजा मन में विचार देख्यो, अपनी नगरी है न, हमें आप इकनी धारो कोनी। अण राजकुमारी हाथे ब्याव कर दियो। आपरे दरबार रे में ले जा, राजकुमारी हाथे ब्याव कर दियो। अरे। ब्याव कर पसे कह्यो, हमें उण 12 साल पूरा होण ढूका, हमें रोणी कने जावां। हाँ। 12 साल माथे गया है। अबे जान रोणी ने को, रोणी, बुद्धि मोटी के पैसा? हाँ। बोल, मोटी कहूँ, बुद्धि के पैसा? हाँ। अबे आपरा घोड़ा लिया है, घोड़े सड़न सीधा रोणी रे महल गया। हाँ। महल गया ने विचार देखियो रे रोणी, मैं हूँ अच्छा महल बना दिया थे, इतना पैसा कठों लाया? हाँ। कह्यो, बस पतिदेव आपरी मेहरबानी है। हाँ। मैं मारो काम काज अठे हुरू करियो, एन मारे अठे कोई तरह री कमी नी है, बाग बगीचा, आली बालदी संतरी हैंग घणा ही है। हाँ। तो राजा कह्यो, हालो अपनी नगरी। तो के हालो, मैं तो आपरी अडीक में जी। हमें बा रोणी तो खुद राजा ने छोड़ान लेन आई, रोणी ने हैंग ठा हो। हाँ। राजा रे हाथे हाथे रोणी राजा रे दरबार में गई परी। दरबार में जान राजा कह्यो उण रोणी ने, के रोणी, आप कहती बुद्धि मोटी के पैसा। हाँ। आप कहती बुद्धि मोटी है। हाँ। देखो, देखो नी, मोटी बुद्धि के पैसा। एन मैं राजकुमारी रे हाथे ब्याव कर लेन आयो। हाँ। और कोई तरह री कमी नी है। देखो, रोणी कह्यो, आ बात थोरी सही है। हाँ। आप कने पैसा है, सब काम कर लियो। ना। लेकिन पैसा हूँ मारे हिसाब हूँ होयो कोनी। ना भाई। पैसा हूँ कहूँ होयो? ना भाई। आप मने 1 रुपयो नी दियो और देख लो आज आपरे जड़ी जड़ी मैं हवेली उठे बना दी। ना भाई। और अपने नगर रा सेठ हा, बोने एक पत्थर दियो, पत्थर री ईंट दीनी, अन उणने हाटे मैं 10,000 रुपया लेन गई परी। हाँ। और उण सेठ ने बुला दो भाई। हाँ। सेठ ने बुलायो कि भाई बा वस्तु लेन आओ और रोणी पासी मंगावे। हाँ। रोणी ने बा वस्तु दीनी, रोणी 10,000 रुपया उणने पासा दिया परा। हाँ। बा खोली ने राजा ने कह्यो, देखो, आ ईंट है कि नी है? हाँ। ईंट रे हाटे मैं 10,000 रुपया ले जान मारो धंधो शुरू कर दियो। ओहो। राजा तो ही नी मोन्या। ना। और राजा के, देख, पैसो बड़ो है, पैसे हूँ काम करन मैं इणे राजकुमारी हाथे ब्याव करन आयो। हाँ। रोणी आपरे कनू बे नाक आली कोन आली वाली बताई, राजा, आ हागी है के बीजी है? ओहो। के राजा रे एकदम ब्रेक लगा। अवे। राजा कह्यो, रे ए रोणी, आप कने कठों आया? ना। रोणी कह्यो, आपने छोड़ान कुण लायो? ना भाई। मैं ही लेन। ओहो। मैं मर्दानी वेश कियो, ए लो 15,000 रुपया। आप कनो एक औंधे आदमी, पोंगले आदमी ने एक बूसे आदमी लिया। ना भाई। ए 15,000 थोरा पासा। हाँ। बोरे कनू मैं ले आई। हाँ भाई। राजा हाथ जोड़ मंजूर करी। हाँ। के राणी, इण संसार रे में पैसो बड़ो नहीं है, हाँ। इण संसार में बुद्धि मोटी है। हाँ भाई। वाकई में, लेकिन मैं तो आपरो आभारी हूँ, थे किणी बात मत करजो। हाँ। रोणी कहे, मैं तो किणी बात नी करूँ। हाँ भाई। मारे बात करन कई करनो, आप राजकुमारी हाथे ब्याव कियो तो भले ही कियो। हाँ भाई। मैं दो ही बहनों बैठी रहा हूँ। हाँ। मैं तो कोई फेरो खान उणने लाई कोनी, मैं तो थोरे वास्ते ही लाई। हाँ भाई। उणने तो हैंग ठा है, उणने तो कोई सोनो है कोनी, लेकिन मैं उणने आ बात कई करूँ कोनी। हाँ भाई। आप उणने हाथे ब्याव कर लो और बाकी बात मैं उणने कह दूँ, आपरे कोई अनबन नी वे। हाँ भाई। तो उण राणी उण राजकुमारी ने कह्यो, तू मारी बहन है, हाँ भाई। थने उठूं मैं ही लाई। ओहो। और सौपट रे मो थारे हमें मैं ही जीती, मैं मर्दानी भेस करन आई, लेकिन थारा न मारा दोनों रा यही पति है। हाँ। ए राजा है, बहुत ही अच्छी प्रवृत्ति रा राजा हा, लेकिन थोड़ो अहंकार रे वजह हूँ थोड़ो घमंड वे गयो। हाँ। तो राजा रो घमंड सूर सूर वे गयो। हमें अच्छी तरीके हूँ राजा आपरो दरबार हलाई। अबे राजा ने उण दिन हूँ प्रत्यक्ष हो गयो। हाँ भाई। कि वाकई में इण संसार में बुद्धि है तो सब कुछ कर सके। हाँ भाई। मोय बुद्धि नी वे तो कई नी कर सके। हाँ, हाँ। तो राजा आपरी बुद्धि ने काम में लेवण ढूका और उण दिन बाद में राजा बहुत ही अच्छी तरह राजपाट चलावे अन खाया पिया राज किया। एड़ी बात ही पन्नालाल।